याडी बापेरो कर्ज भक्कम छ, भक्कम छ। कतराई किदे तरी कम छ, कम छ। आपणे सेवाम काई दम छ, दम छ। मोठ बणिया गाडे भक्कम छ रे। जीवतेपणे मन प्रेम कर, जीवतो मन सुख दुख देख। कैक लोक मर जाय पर भारी नखरा वताव। को काई? मर जाय पर जो सिटी माईत घर आहे, हा। खतम जागा दुखू म। खरं। आणि पछ करिये तेरवी। काई तो केला की मटी कर नाको मारा वेळी। हा, मारा गांग वडा नाको, तर म्हणा नाको, म आवचू। आवचू। अर्जंट छ मन। हा। असे छे काही। आपण सांगू कम। हा, देखावा भक्ती करायची। काई गरज छेनी। जतानी याडी बाप जीवते छ, तोतानी तमनी किती सेवा करे, सेवा कर लो। अब तम याडी मूर्ती फोटो बसार मेले छो। अब ओर नामे स्वयंपाक बणा मेले छो। अब वो स्वयंपाक आपण भोग लगाया म्हणा। ओम घी नाकन, वो काई बडा बडा नाकन। अब याडी सासी उठून खावच काई फोटो माईती आपण? खाई नी। खाई नी। म्हणजे देखा देख जोग छेनी काई। पण तमने जर भोग लगारे जीविये, तो ख्याल में करो, जेर याडी बाप जीवते छ, जीवतेपणी भोग लगा दो। सोपा मंत्र छे याओ। कोई बोडी विये न तमार सासू जीवते विये तो जीवतेपणी भोग लगाओ। आणि भोग लगाणो घणो सोपा छे। परभाती उठतानी अतराच काम कर दे। मा, वडारी, उठो, गरम मन पाणीती हांगोळी कर लो, आणि मुंडो धोन छेडे जान एक एक चाय पितानी, पछ मार बाल बच्चा मध्ये घुस। अतराच कतो धाप जावस। दुआ कमाओ, दुआ। हा। मा वडारी, एक एक खाली तान छेडे बेजा, मार मन परिचय दे। अतराच के सन्मान दे दो, याडी बाप धाप जावस। 5 वर्ष वर मरेर, 5 वर्ष पर चले जावस। आनंद निर्माण वस। आणि वो याडी बाप, वो डोकरी सासू काई करी, पण कामे जाय ते, दी चार बाई केले मेटर बस के पिपळा, काई बोडीच काई मार, बोडी छेनी, सामकी याडीच छे। अंगाडी हमने उठो करन कसा हांगोळी करलो, चाय पिलो, छेते बेजाव, मार मन पछ देखू छू, काई माऊली मळीच, काई माऊली मळीच। ई दुआ मळस।